काम उ भइल बा जौन केहू ना कइले रहे। और फिलहाल में जौन हमनी के एजा जौन चाहते हैं रोड वाला सिस्टम एगो काम भइल तब न केहू बचाई काम मारे उ लोग के जितना लागल बा करते काम भइल बा। गोरखपुर में हवाई अड्डा बनल बा, कसिया में बनल बा। और के खाता में पैसा जाता, आधार कार्ड के नंबर हमार हैं। अभी आज ले एको किस्त ना मिलल, एको ना मिलल अभी। वाला लोग चलता ये मेरा कौन पे चलता है? एगो बेरा हुए चलता आवास मिलता, राशन मिलता, किसानी मिलता और पैसा कहीं से कमा लिया आदमी, बस सीखे के चाहिए ओई के बुद्धि। ये तो थोड़ी वाला सरकारी कमाई से सबके वो अमीर होई। नमस्कार, हम बानी दिलीप दीवाना, युवा कबीर रउआ देख रहल बानी भोजपुरिया माटी के लाल। आज हम पहुंचल बानी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के दनियाड़ी बाजार में। और आवे वाला 2022 में विधानसभा के चुनाव बा, तो तमाम सम्मानित जनता से बातचीत हुई कि आखिर ये सरकार में कौन कौन काम भइल बा और वो लोगन के मन में का चल बा, तमाम बातचीत हो भैया रहूर। हमारा विकास नाम पड़ी। अच्छा, आवेला 2022 में विधानसभा के चुनाव बा, तो वही सरकार संतुष्ट बानी की परिवर्तन चाहता नहीं? मतलब लोग तो ये चाहते हैं कि परिवर्तन हो। भोजपुरी लोग ये चाहता है कि परिवर्तन होके, कुछ विकास होके। लोग सब लोग ये कहता वो चाहता नहीं। सरकार जो है मतलब सही है। सरकार जौन बा उ सही बा, में कोनो दिक्कत नहीं है। रहल बात बा विकास, तो जौन रोड वाला बाटे तो अभी रोड मतलब बने वाला तो बा, काले से नियास भइल बनल नहीं है। तो देखल जाओ कब काम। सरकार माने कौन कौन काम भइल? सरकार वो संतुष्ट बानी कि ना? संतुष्ट हमरा खाली डाला थोड़े हो जाए ना तो अपन जरूर मत बता। जैसे मान ली कि बूंदे बूंदे तालाब भर रहा था, जौन अपन मत जौन बाटे तौन बताई रहो, संतुष्ट बानी कि ना? फिलहाल में तो संतुष्ट बानी से कोनो दिक्कत नहीं है। तो कौन काम भइल भाई सरकार में? काम से राम मंदिर वाला जौन बाटे जी काम उ भइल बा जौन केहू ना कइले रहे। और फिलहाल में जौन हमनी के एजा जौन चाहते हैं रोड वाला सिस्टम, रोड अभी बनत नहीं है। ऐसे हमनी के संतुष्ट नहीं किसान, हमनी के चाहते हैं रोड जल्दी से जल्दी बने। अब 22 में विचार क्या कहता है? 22 में सरकार रही कि परिवर्तन चाहते हैं? अब 22 में कुछ कंफर्म नहीं है कि का हो। संतुष्टो बानी या कन्फर्म नहीं है, का मतलब का भाई? मतलब संतुष्ट हम पूरा तरीका से नहीं हैं जी। पूरा संतुष्ट तब जब समस्या जेन्युइन समस्या बा उ सरकार तक पहुंचाई, हमारा चैनल के माध्यम से जोगी जी तक पहुंचाई। कौन कौन समस्या बा जब जेन्युइन समस्या? समस्या पूरा हमें नहीं है मालूम, अब उधर लोग से पूछ लिया जाओ। काना बड़ी जा राहुल हरिनारायण। अच्छा, रउआ मन में का चल रहा बा? 2022 में विधानसभा के चुनाव बा, तो वही सरकार संतुष्ट बानी की परिवर्तन? हाँ, संतुष्ट बा आदमी। संतुष्ट बनी। हाँ, कौन काम भइल भाई सरकार में? अरे कुल जौन काम भइल बा लोग जानते बा सब। जैसे अरे कितना काम भइल बा, एगो काम भइल तब न केहू बचाई काम मारे उ लोग के जितना लागल बा करते बा लोग। तो रउआ नजर में जब दिखाई दे रहा लोग बताई ना, रउआ जौन जेन्युइन काम भइल भाई सरकार में थोन बताई। अरे कुछ सब ठीके बा जी। 22 में ये ठीक रही कि और हाँ ठीक रहे हैं? ठीक बा। तो रउआ काम बताता नहीं क्या ठीक हो बाटे? देख मतलब ठीक तो बोल बा, हाँ? ठीक बा सरकार। पैसा लेके रखना पड़ती है? ना पैसा हमनी के पैसा लगे और व्यूअर लोग कहता लोग कि रउआ जाता नहीं हर एक बाजार पर, बीजेपी के लोग बा, रउआ लोग पैसा लेके बोलवाते हैं जबरदस्ती। ना ऐसा अंदर से बोलता नहीं बीजेपी सरकार की पैसा लेके बोलता ना हमनी के पैसा वाला ना ऐसा, हमनी के वही पार्टी के समर्थक है। वही पार्टी से। हाँ। तो पार्टी के बानी तो काम नहीं पता कौन काम भइल बा? अरे तो काम बहुत भइल बा, खुली कौन कौन काम कहल जाई। एने कौन माने रोड के अब उद्घाटन कइले बा लोग, मेन रोड समस्या रहल। रोजगार में कौन कौन काम भइल बा हमने जैसा युवा खातिर, जे दिन रात के पढ़ाई परीक्षा पढ़ता लोग के नौकरी खातिर कौन कौन काम भइल बा? ये हमने सरकार द्वारा। चंद्रमा गुप्ता। रउआ मन में का चल बा? 2022 में विधानसभा का चुनाव बा, तो रउआ इस सरकार संतुष्ट बानी की परिवर्तन चाहता नहीं? संतुष्ट बानी, परिवर्तन भी चाहता नहीं। बहुत बढ़िया सरकार बा। तो संतुष्ट बानी, तो इस सरकार में कौन कौन काम भइल बा? सरकार में काम भइल बा। गोरखपुर में हवाई अड्डा बनल बा, कसिया में बनल बा, और एम्स बनल बा गोरखपुर में, और बहुत कुछ है। रोड के भी काम भी लागल बा। सरकार बहुत बढ़िया बा। ये सरकार असंतुष्ट काहे बानी? असंतुष्ट नहीं कि हम बहुत ठीक बनी सरकार में, और सरकार अच्छा बा। शिक्षा के क्षेत्र में काम कौन भइल बा? शिक्षा क्षेत्र में अब ये रोड बन रहा बा, काम लागल बा। जी। और जो 22 में रउआ ये सरकार चाहता नहीं? हाँ 22 में। पैसा लेके नहीं बोलो? अरे नहीं महाराज, हमनी के पैसा से लेके का काम। छपरा दल रहे। हैं? छपरा दल रहे। अच्छा, नाम छापरा दल रहा है? हाँ, घर छपरा दल रहे बा। अच्छा। नाम अवधेश माझी। तो वो बिहार के रहे बने? नहीं, कुशीनगर जिला में बने, छपरा दल रहे। अच्छा, गांव का नाम हो? हाँ। रउआ मन में का चल रहा? 22 में चुनाव बाटे विधानसभा के, जी। तो इस सरकार से संतुष्ट बन की परिवर्तन चाहते हैं? सरकार से संतुष्ट आदमी बा, फिर भी अपने काम समस्या में
तो कौन कौन समस्या बा? समस्या ही बा पीएम किसान अनुदान जी। हमरे मान ली सर्टिफिकेट सब हमार लागो जी आ दूसरा के खाता में पैसा जाता, आधार कार्ड के नंबर हमार जी हैं। अभी आज ले एको किस्त ना मिलल, एको ना मिलल अभी? एको ना। कितना दिन आवेदन कैले हो गइल? शुरुए से कुल बा लगभग 18-20 हजार ले हमार रुपया फंसल बा। कितना भाई? 4 गो वो खाता के नंबरे बताओता कसिया ब्रांच साइड के। अच्छा तो ये बते लेखपाल से प्रधान से कहनी कि ना? लेखपाल प्रधान सब लोग जानते, लेखपाले प्रधान लोग कराव हल। अच्छा आपके यहाँ के प्रधान जी के हो? प्रधान जी ओबर अखन वर्तमान में रहने राजेंद्र गुप्ता जवाई हरबलम से, वहाँ के लड़का रामाकांत गुप्ता ही काम करौने के लेखपाल द्वारा। अच्छा अच्छा खाता संख्या, पासबुक संख्या, आधार कार्ड संख्या सब हम देने अपन। लेखपाल के रहे ओकरा? अब लेखपाल के नाम हम नहीं बता सकत, अच्छा लेकिन पता नहीं। तो सरकार से आदमी संतुष्ट भी बा, लेकिन अपने समस्या गरीब आदमी फिर भी। अच्छा इस सरकार में गरीब मजदूर खातिर रोआ हिसाब से देखला के नज़र में कौन कौन काम भइल बा? बहुत काम भइल बा, जैसे बहुत काम भइल बा। मान ली कि जे आम जनता के काम बढ़िया बा, हैं अपन काम समस्या में बा। खैर सरकार भी आ, अब आज हम रुआ सबसे भी कोई कहता नहीं तो सरकार यही बारे में सोची समझी ना जी, कि बिल्कुल। काहे ये अवधेश के पीएम किसान अनुदान कौना दिक्कत से फंस गई। तो हम तो यह प्रार्थना करें जोगी जी से, मोदी जी से दोबारा एक बार रोड ट्राई ना करिए, दोबारा भी करावल बा। मान ले कीजिए फिर भी दोबारा करावला के बावजूद भी वही खाता में जाता। अभी आज ले गइल बा तो परिवर्तन वो चाहता नहीं कि सरकार के परिवर्तन चाहता नहीं? विकास के परिवर्तन हम चाहता अच्छा, नहीं, सरकार से बस संतुष्ट नहीं। सरकार तो परिवर्तन बटले भी है, लेकिन विकास मान ले कि परिवर्तन होके तो उतने न आम जनता के खुशी रही। रघुवन ने कहा चल 22 में चुनाव बा तो सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता नहीं? संतोष से बनी, संतुष्ट बनी। अंदर से बोलता नहीं कि बाहर से? अंदर से बोलता नहीं, बाहर से क्या बोला जाइए। जैसे जो खुलासा बाटे जो समस्या होके तो बताई रहुआ ठीक बा, सब काम भइल बा? हाँ सब काम गरीब लोग खातिर कौन कौन काम भइल बा? वह कोटा मिलल बा, दूसर का भइल बा, अरे? पैसा मिलता लोग के। पहले जितना तनख्वाह रहल लेबर मजदूर लोग के चाहे मिस्त्री लोग के एबरा कितना बाटे? पहले कितना रहल तनख्वाह एक दिन के? मजदूरिया तो वह बात 200 रुपया चलेला कोड़नी वाला लोग के। एबरा कौन पे चलता है? एक बेरा हुए चलता। एबरा हुए चलता है। अब महंगाई? अब महंगाई तो बोल रहे बा, महंगाई कहाँ कम बा। तो वो संतुष्ट बनी? हाँ संतुष्ट नहीं बनी। 22 में फिर नहीं सरकार चाहता नहीं? हाँ क्या चलो 22 में परिवर्तन करे के कि सरकार संतुष्ट बनी? जोगी जी जोगी जी कौन काम भइल बा जोगी सरकार में? सब भइल बा। जैसे अयोध्या का मंदिर बन गई, आवास मिलता, राशन मिलता, किसानी मिलता, और का चाहिए? मैंने सरकार से संतुष्ट बा। हाँ। रोजगार के मामला में लोग के रोजगार जो पढ़ले लिखल ओकरा हम तो पढ़ले लिखे बानी ना। रोजगार जौन बा जो पहले महंगाई रहल अभियो महंगाई बा, ठीक बा। तो सरकार से संतुष्ट 22 में सरकार चाहता? हाँ ये चाहिए। का नाम रही राहुल? चुलबुल रहा है। अच्छा वाला 2022 में विधानसभा का चुनाव बा तो वही सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता नहीं? हम तो संतुष्ट बने, कौन काम भइल बा सरकार में? बहुत काम भइल बा। तुमको जैसे? सिरौली मार्ग बनता, कुशीनगर में एयरपोर्ट हो गई, इतना विद्यालय खुलता थे, लड़कन के पढ़े खातिर टैब मिलता। हमने जैसा युवा खातिर रोजगार के मामला रहुआ का? रोजगार तो बाटे, पैसा कहीं से कमा लिया आदमी, बस सीखे के चाहिए वही के बुद्धि। ये तो थोड़ी वाला सरकारी कमाई से सबके अमीर होई। नाम रही राहुल? राम नरेश राय। रघुमन में क्या चल बा 2022 में विधानसभा का चुनाव बा तो वही सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता? हाँ हम संतुष्ट बने पूरा तरह से, पूरा तरह से। अच्छा कौन कौन काम भइल बा? बहुत काम भइल बाटे, जैसे जैसे किसान पेंशन मिलता, अथी लोग के निःशुल्क अथी मिलता, गैस मिलता लोग के, बहुत कुछ सुविधा युवा मिल। लोग को रोजगार? युवा लोग के रोजगार कुछ लोग के मिलबा, कुछ लोग बाकी बाटे अभी। अच्छा 125 करोड़ जोगी जी कलर नहीं है मोदी जी की 125 करोड़ युवा को रोजगार दे, कितना मिलल बाटे अभी तक? 50% मिल गई हुई। 50% मिल गई? हाँ साक्ष्य ओकर बाटे? साक्ष तो हमारा लगा नहीं खे, सरकार के लगे बा। जी आई कोइला का नाम पड़ी राहुल? नगीना राय। रघुमन में क्या चल बा 2022 में विधानसभा का चुनाव बा तो वही सरकार संतुष्ट बनी कि परिवर्तन चाहता नहीं? परिवर्तन चाहल जाता, कौन सरकार चाहता नहीं? कांग्रेस सरकार आवे अच्छा इस सरकार से काहे नाराजगी बा? है। ये सरकार से गुंडागर्दी ज़्यादा हो रहा बा, पुलिस का चाहे हर कर्मचारी का, हर महंगाई 3 गुना लद गई। जी जी और यह रोड के दशा यही बा, क्या देश के विकास और 2000 वो दे रहे हैं और 5000 वसूल रहे हैं, जी तो कहाँ बात है विकास? महंगाई? महंगाई 3 गुना हो गई महंगाई 3 हर चीज़ का।
अब मजदूरी पहले कांग्रेस सरकार में चाहे एसपी सरकार में कितना रहा बड़ा मजदूरी कितना रहा? वो मेरा यार 50 रुपया को निहार के रहे, 75 रुपया ले रहे, आया मेरा 200 रुपया लेता रहे। कांग्रेस सरकार में कौन कौन काम भई रहे? बहुत काम कांग्रेस सरकार, यह सरकार क्या किया है, एक मंदिर बनवा दिया है अयोध्या में, और क्या किया है जी। और 2000 रुपया लोग का खाता में माने दे रहे हैं राशन। क्या? 2 वाली राशन फ्री मिला तनु, ये तो सरकारे देता नु। 2 वाली राशन मिलता सरकार? हाँ, महीना में 2 हाली मिलता जी। जो मिल रहा है वो कैसे कहले जे नाम लिखा मिल रहा तो रोबो पता नहीं कि माने बीजेपी सरकार में कौन काम है नहीं कबे? तो कौन काम है? कोटा खाली तो कोटा केहू बाहर भीतर जेबे न करी, केहू के नौकरी मिलबे न करी, तो कोटा देहला से कोई सुरक्षा। राहुल चंदेश्वर अच्छा वाला 2022 में विधानसभा के चुनाव बा, तो वही सरकार संतुष्ट बन के परिवर्तन चाहता नहीं? पूरा संतुष्ट बनी। कौन काम भइल बा सरकार में? देखिए सिर्फ अपन अगर स्वार्थ देखल तो कुछ भी आदमी कहिए कि मतलब हमारे हैंगा दिक्कत बा, लेकिन जब प्रांत के हिसाब से देखल जा तो जितना काम बा उतना सराहनीय बा जी। जैसे कौन कौन काम भइल बाटे? मान लीजिए कोरोना काल बा, आपदा तो कभी कभी आवेला जी, 100 साल 2 साल पे आवेला, लेकिन ये सरकार में जितना भी लोग के सहायता मिलल बा तो शायद दूसरा सरकार में ना मिला रहे। कौन नाम का पड़ी? सत्यनारायण। रघु मन में का चल बा 2022 में संतुष्ट बनी सरकार से परिवर्तन चाहता नहीं? हैं? ई सरकार से वो जो चलता ई सरकार से वो संतुष्ट बन के परिवर्तन चाहता नहीं? हमने तो पहले से संतोष बा। संतोष बा तो तो कौन कौन काम भइल बा इस सरकार में? सरकार कौन भइल बा? गरीब के कुछ जियावतो बानी या कुछ बिगाड़तो बानी। जब जियाओ तन तौन पहले बताई। हाँ, जब जियाओ तन तौन जियावतो जे फ्री में कुछ राशन कार्ड राशन वासन बांटता नहीं, देता नहीं। आ जौन खराब भइल बा तौन? आ कुछ मान लीजिए किसान क्रेडिट देता नहीं तो गरीब का ठीक है बा। हाँ, आ खराब का मतलब हो गल कि 10 रुपये पढ़ाना जाए में लागत लो तो 30 रुपये लागत, किराया बढ़ गई। तो 22 में मैंने कहीं ये सब देखते हुए, महंगाई के देखते हुए 22 में राउट डिसीजन का बटे परिवर्तन करके संतुष्ट बनी सरकार? अब जैसे देखा जाए, जैसे जानता चलिए हो जाता चल जाए और का हो। हमने गिरौनी 331 तमकुही राज विधानसभा क्षेत्र के दनियाड़ी बाजार में, और जानने के लिए तमाम सम्मानित जनता के रुझान, कैमरामैन के साथ दिलीप दीवाना युवा कवि, धन्यवाद।